मन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे मोर ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो आप मन संगवारी हो? आशा करथा कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। अउ आज हमन जात हन, देखा तो पतिदेव कितना मस्त आयरन मारत हे संगवारी हो, कहाँ जाए के खुशी मा जी? ससुराल, ससुराल जाए के खुशी मा आयरन मारत हे। ए, बोलिया, का बा, चुप हवा? मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। आयरन? तो तुहर कपड़ा हे भाई, तो आयरन कर सकत हा। देखा संगवारी हो, ओला ना कुछु काम ला हमेशा मोरेच ऊपर डिपेंड रथे। ओहा खुद के ऊपर नहीं रहे, बस कमा के लाना थे, ओकर बाद हर काम ला मोइच ला कर, कर, कर कथे। देखे? गजब बेइज्जती है। देखे हा? वो दे देखा था? ये दे देख दे बस एक बार। अब एती हमर बेटू रानी हे, दे सोवत हे। तो आज जात हन संगवारी हो, तो जात हन अपन मम्मी के यहाँ। तो आप सब ब्लॉग वीडियो में बने रहिए संगवारी हो, आप मन ला मिलाहूँ मोर मम्मी से। संगवारी हो, अभी हमन जात हन अपन के ससुराल। तो प्रिया ह न पता है 2 बजे से तैयार होथे संगवारी हो, मतलब अभी 3 बजे निकलना है, तो ये बेवकूफ़ है 2 बजे से तैयार होथे। देखा, और हम इंसान लोअर में हमन, ये देखा तैयार नहीं, तैयार होते हैं 2 बजे से। का तैयारी कर, देखा मेकअप ला, और हमला देखा झोलटू राम टाइप के हवन, ये देखा, ये दवा गौटिन ला। ये मेकअप नहीं करे, देख लो, सिंपल ना। थका था, नहीं करे मेकअप हुआ, लेकिन तैयार होथे 2 बजे, ठीक है ना? मजाक नहीं कर रहा। संगवारी हो, रेडी हो चुके हैं, अब चलत हन हमन। ए दे, ए दे, बैठ गे ददरी, ददरी, मुँह कान ला बांध के धूप मा। संगवारी हो, इतना ज्यादा धूप है, तो स्कार्फ लगाए लगही। हो, हमन पहुँचे हन अपन अम्मा के घर, बैठे हे अम्मा। एकर आथे त हम बस मोबाइल चलाही, बस बैठे बैठे मोबाइल चलाही, अउ कछु काम बुता नहीं रहे। Time pass. सबका टाइम पास। ओकर नानी संग खेलत हे दी। बहुत दिन बाद पाए हस नहीं अम्मा? त दे, बहुत दिन बाद नहीं पाए हस त। ओ दे, ए दे मस्त बैठे हे। पाके घुमात रहो ला। ए, चारू, ए देख। वो चारू ओकर नानी मन के साथ, ओकर मौसी मन के साथ खेलत हे अउ मैं बैठे हवं। घर से बाहर ज्यादा निकला नहीं, घूमा नहीं, मोला अच्छा नहीं लगे, इसलिए तो बैठे हूँ। और यहाँ आए के बाद मैं एकदम आलसी हो जाता हूँ, सुस्त हो जाता हूँ, बस बैठे रहो टाइप से लगथे, कुछ काम होता तो रहे नहीं। ओ, ए रे तानी, कैसे रे तानी? जय जोहार नहीं कहा था साहब। देखा आपने लापरवाही का नतीजा है। जय जोहार संगवारी हो। देखा संगवारी, जय जोहार का तानी संग वीडियो बनावे कर जीजा। अब ए दे मोर बहिनी ए दे पूजा। अउ मोर चारू हा गर्मी लगत हे शायद तक ओला, अरे इसलिए ऊ ऊ का, जब भी कूलर चलाथे फिर भी ऊ ऊ चालू। अरे ठीक अंधेला अंधेला लगत हे आप मन रूम में, छोटे से घर संगवारी हो हमर। तो कल के वीडियो मैं इसलिए नहीं बना पाए रहे काबर कि मोर बेटू के तबीयत हो गई से खराब, इसलिए मैं वीडियो ला नहीं बना पाए रहे संगवारी हो। तो दूसरा दिन वीडियो बनात हूँ। तो आज हे 24 तारीख और आज मोर छोटे भाई यानी कि मोर चाचा के बेटा के बर्थडे हवे संगवारी हो। तो आप सब पूरा ब्लॉग वीडियो में बने रहिए संगवारी हो। एती हमर बेटू सोवत हे संगवारी हो, एती हमन अम्मा दुनों गोठियात हन एदे। दे, का? ए दे मोर चारू बेटी बा, बाल पट्टा ले हाँ संगवारी हो। अउ पहरा के देखत हूँ, अच्छा लगी, कमेंट करके बताहा। पान। हैं? पान तो उठा ना, उठा। उठा, उठा। दे, ए दे बाल पट्टा ले हा, बाल पट्टा पहरा हा हमन ला। देख तो रे, बढ़िया का ना? दे। ए दे, देखा तो संगवारी, ओकर नानी के बाल पट्टा हो दे। मस्त दिखत हे, मस्त। टाटा, बाय बाय कर देनो नी। ए, संगवारी हो, देखा तो बढ़िया दिखत हे ना। मस्त हमर नोनी हा। मस्त दिखत हे, मस्त। हमर चारू नोनी हा, हमर चारू बेटी हा। खुसकत हे दे। दिखत हे, गुद गुद। बढ़िया दिखत हे हमर चारू नोनी ह। संगवारी, ओकर बाल पट्टा कति में आगे तेला ये। ए दे, ए मस्त दिखिस, इसने में दिखाई दे। ए दे, ओकर नानी ले हे बाल पट्टा ओकर बा। कतका क्यूट दिखत हे हमर चारू ह। मोर दाई, चल दाई, कैसे गोठियाना हो? काय वो नोनी माँ? जय जोहार का तो, करना हो? है? जय जोहार करना। जय जोहार ओ नोनी माँ। ए मोर दाई, ए दाई, मोर दाई, ए मोर बड़ मया करथे ना दाई। मोर बुआ। ए पूजा, उठ ना। मोर बड़े बड़े बुआ तैयार होथे बर्थडे मोर भाई के दा, दे मोर मम्मी। ए दाई, ये है, इसने चलथे बस। वाह, ओ। संगवारी हो, डीजे बाजे चालू हो गए। आई प्यार कर दे दीदी ला रे पूजा, कर दे। ओ दे मोर चाचा, ओ दे गाड़ी लेके आथे दे। I love you, I love you रे नोनी माँ। जात हन अपन चाची के यहाँ गाना बाज। आई ले ना, खींचा फोटो खींचा। चलो तो साथी बनवारी हुआ अपन चाची के यहाँ। ଆଉ ଯାହାର ଲିରିକ୍ସ ଆଣ୍ଡ କମ୍ପୋଜିସନ ଦେଇଛନ୍ତି। संगवारी हो, सबके सब रेडी हो गए हे। तानी, संध्या, पूजा मन। अउ मैं ह रेडी नहीं होया अभी, देखे बैठे हो। संगवारी हो, मैं रेडी हो गए हूँ। देखो कैसे लगत हो, कमेंट करके बताहा। बर्थडे के एकदम जोरों शोरों से तैयारी चलत हे। तैयार हो गए। एती आ, दृष्टि, एती आ, वीडियो बनाबे, एती आ जा, फोटो खिंचाबो, एती। ए रे, हमर birthday boy, happy birthday. Thank you. एकरे बर्थडे संगवारी हो दे, भाई छोटे, घर भर में एकदम सबसे छोटे भाई है और दुलरवा है सबके। ना ना, देखा था कैसे हाथ से। आज बर्थडे है तो बहुत खुश है। खुश है। कतका खुश हो तो बर्थडे? बहुत। तो भांची ल केक खवाबे कि नहीं? नहीं खवाए तो खवाए। करेला, दे देना करेला वाली करेला, दे देना करेला वाली करेला। संगवारी हो, मैं एती आ चुके हैं और मतलब तैयार होए रहे हैं जल्दी से एकर डाले, काबर कि नोनी ला साड़ी वाड़ी गलत रहिस होही करके, और एती सो गे चारू ह, तो ओकर जगह एक झन रहे लागत हे, तो मैं आऊँ, एती दई ह भी सोए हे, अभी खाना नहीं खाया, बट हाँ। बढ़िया जेल में रहती बोली। साला मैं आज के कम खर्चा खर्चा करता हूँ। पैसा हो। खत्म हो रही पेपर। मैं तो खवा पिया रखो खाती हूँ। अरे सर, मैं तो नहीं रहा कभी, लेकिन क्या व्यवहार रख देता हूँ। हाँ, क्या व्यवहार रख देता हूँ। पैसा रखने के ऊपर में। करत हे।